लाग जाने। देख स्याणी, मैं न्यू कही थी, पाणी का वार सै और उसमें खळी में ना घणा घास सै, वो पाड़ना अपन जाके। शाम में 4 बजे पाणी आणा है और तू मेकअप करण आ रही है, न्यू कौन पे खेत में चल रहा है? हो गए थारे प्रवचन पूरे? थारे तै भी मन्नै कितनी बै कह राखी सै, अक मेरे तै काम की कह्या ना करो। तो स्याणी, आप जमींदार माणस हाँ, खेती करण लाग रहे हाँ, खेती का काम तै जीव चुरावांगे ना, तो अपणा फायदा कोनी होवे। देख, एक बकवा ले चाहे 100 बकवा ले, अर यो है ना ज्ञान ना बांटे। देख बाहर के इतनी भयंकर गर्मी हो रही सै, मेरे तै ना बणै खेत खात का काम। हे भगवान, गर्मी तो पड़ेगी, आप के सूरज का हाथ अड़ा सकां हाँ। अब फिर के हो गया, उड़ै घणी जांडी सै, जे घणी गर्मी लागे तो थोड़ी देर बैठ जाइए आराम तै। थारे समझ क्यों ना आ रही? मैं तो समझ में आ रही है स्याणी, समझ में तेरे ना आ रही। बता यो, उठदी है ना, यो चून चान लेपण लाग जाओ सै, न्यू कोनी किमे काम कर ले, डांगर ढोर का कर ले और नहीं तो। मेरे तै ना बणै काम, ठीक सै नी? हे भगवान, तो काम बणै क्यों कोनी? इसी भयंकर गर्मी में तो जमा ए ना बणै। हे भगवान, तो मैं एसी कड़ै लगा दूं खेत में, न्यू बता दे ना। इसा मैं बैंक में मैनेजर कोनी लाग रहा, मैं तन्नै बैठी नै खुआ दूंगा, काम तो करणा पड़ेगा स्याणी। खेत की तो छोड़ो, खेत में एसी लुआण की कौन कह है, घरां तो लगवा सको हो। अरे जमींदारां के एसी के काम हो सै, फर्राटा में हो ना, वो बहुत हो सै अपणा तो। अरे न्यू बता, यो देख तन्नै सारा सामान खिंडा राख्या है, झोले न्यू खिंडा राखे, तन्नै 25 सूट काढ के छोड़ राखे, और तन्नै एक पहरा है, तन्नै एक पहरना हो ना, तो एक एक काढ लिया कर, यो सांग वांग सारा कती खिंडा दिया, इन्नै समेटण भी ना लाग रही तू। ये थारे किते अड़ रहे हैं, खिंडा राखे हैं तो इस खाट पे मन्नै सोणा है ना। थामनै के मुंह है, फालतू में आके ना भाषण मतना दिया करो। तो 10 मिनट सोगी, फिर उस बेड नै तोड़ेगी फिर। थामनै एक तो तमाशा दिखाण का मतलब हो रहा हो। तो तमाशा क्या दिखा दिया? काम की कह दियो, तमाशा हो गया। न्यू कोनी लागण चाल पड़े कि मैं काम करवा दे। मैं तो ना जाऊं, और थारे में दम हो तो ले जाके दिखा दो। राजी राजी बातें ना पल्लै पड़ रही थारे। बेरा कोनी बे, तेरा बाबू तो न्यू कह था, म्हारे छोरे तो बड़ा खेत कमावड़ा है, जिब हमने रिश्ता लिया था, इब तो आड़ै आके ना फूल भी गी, कती डम्फर हो रहे सै, भालू सी लागे है, और काम का हाथ नहीं लगांदी बे। फिर रोटी खाणा भी छोड़ दी हुई बे। तो थाम खा लिया करो, थारे किसने टूक खोस राखे हैं? किमे काम करेगी ना, ये देह भी हो जाएगी। और टूक खाण में जिबे आओगा जब किमे खेती में काम करांगे। गर्मी नै पहले सिर में चक्कर बणा राख्या है, तू ना बणावे। तन्नै जाणा हो तो चल्या जा, और ना बोल बाला पड़ जा। तो देख स्याणी, खेत में है ना, जांडी नीचे ठंडी ठंडी हवा होगी, तेरा सिर भी ठीक हो जाएगा। और मैं तो न्यू कहूँ, रोटी बांध ले, उड़ै खा लेंगे। और मैं न्यू कहूँ, जाके उस जांडी नै काट दे, ताकि बार बार उसका नाम ना आवे। अरे पेड़ नै कौन काटा करे, कै बर कह राखी है, आपका मतलब देखण लाग रही सै। आवाज नीची। आवाज नीची। फालतू ऊंची आवाज में मेरे तै बात करण की जरूरत ना है। ये किमे बोल प्यार तै बोलूं है ना तो प्यार तै बोल, ना बोलणा मन्नै भी आवे है। तू तो डांटण लाग रही सै। आई नै जी तो 2-4 महीने तो सही रही, उसके बाद तेरे नखरे कोना उड़ण लाग रहे। हद की छाती है मेरी, मैं भुगत रहा हूँ तेरे ताईं। न्यू तो है कोनी, एक इन्वर्टर ल्या दूं ना, भाषण दुआ ल्यो। भागवान, मैं इन्वर्टर भी ला दूंगा, चल खेत में चलांगे, बाड़ी खराब हो जाएगी पाणी नहीं लाग्या तो। ये जोड़े कोणियां तक के हाथ है, और मैं ना जाऊं। हे भगवान। आराम कर लेणे दे मन्नै। आराम कोनी, किमे काम कर ले, कम से कम डांगरां नै नुहा दे, गर्मी में रह हुआ है, कितनी आग पड़ण लाग रही सै। तो हमनै के काम सै? अरे एक काम और करियो, आंदे आंदे ठंडे की बोतल ले आइयो। हे भगवान, ठंडी की बोतल लाऊंगा, फिर जहर मिला के लाऊंगा, कम से कम रांड पकड़ जाएगी तेरी। इतनी हिम्मत ना सै, ल्याओगे जहर मिला के, कड़ै आंक न्यू तो है कोनी, लेकिन मैं दुआ ल्याऊं। खिन्नू, राम राम भाई। राम राम पवन, आजा। आगे। कई दिन में गेड़ा मारया। कई दिन में के गेड़ा मारया, तन्नै बेरा ए सै। यो काम में इसा पकड़ राख्या है, सवेरे लिकड़ के जावां, सांझ नै घरां बड़ां। अरे फिर भी टेम काढणा चाहिए, मैं तो दो तीन बै गया, ब्लड सै कोनी पवन। सै के वो न्यू सै, वो बालक मेरे तै बतावैं थे घरां तै बढ़िया। न्यू कहते बोले, ताऊ आया था, आज दो तीन बार चक्कर काट गया, उससे मिल ले। मैं हाले मिल के आऊंगा मैं। और सुणा, ठीक सै ना? जमा ठीक ठाक सां भाई। अच्छा, गऊ की जाई भी धोरै बैठा राखी सै। ओ काफी ले। अरे के ये बेचारी चर ले हैं तो मुंह मार ले हैं, छां हो जाए, हड़ पाणी भी दिखाई दे। हाँ भाई, के करां? ठीक सै भाई, न्यू है धर्म का धर्म और कर्म का कर्म, दोनों काम हो रहे। लोग पहले तो जेवड़ा काट दे हैं दूध पी के, फिर अपणा हांडी जाए बेचारी बरान होंदी है। या तो सै गऊ की बहू की तो आजकल खराब माटी हो रही है, ये रांडी ढांडी घणी हो रही है भाई। के करां भाई, फिर न्यू सै भाई, मत कोताड़्या करो ना भाई, बैठी रहेंगी। अरे वो कहा है, बोले, पींदी गऊ तो हटाइए ना, अरे बड़ पीपल कटवाइए ना, अरे बोले, मेरी बेटी बुरा कमाइए ना, ये तो बात चलती है। हाँ, या तो सही। हाँ, ओ, मैं तो तेरे धोरै काम आया था। ते काम में आया सै, न्यू मिलण नहीं आवे। अरे काम आण नै टेम लाग जाए, भी भतेरा हो सै, मैंने को था। तेरे काम नै ना कोनी पवन, बोल के करणा सै। अरे मैं कड़ै चालणा सै। मैं तन्नै कित्ते को लेके जांदा ना, मैं तो तेरे तै बूझूं, छोरा रिश्ता ले गया। भाई पवन, तू रिश्ता करवा और मैं रिश्ता नहीं ल्यूं, ले लेंगे रिश्ता। न्यू सै, अक बालक ढंग का है, बढ़िया परिवार सै, सुथरा बालक सै, कोए आलिया सलिया होंदा तो मैं ए कोनी ल्याऊं है। अर फिर मन्नै न्यू बेरा है, अक म्हारा खिन्नू वाला परिवार भी ठीक सै, छोरा भी बढ़िया सै, रास्ते सर जा सै। भाई, यो घर तेरा है सै, तो अच्छी ल्याओगा, न्याऊ ल्याओगा। किमे कहा सुनी होगी तो तन्नै सुननी पड़ेगी भाई। कोई बात नहीं, सुनाएंगे, क्यों ऐसा काम कराएंगे कोनी। मन्नै बताओ, म्हारी भाभी को दिखदी नहीं, किमे चाह पाणी के आंदे बूझ जाया कर, कड़ै जा रही है। भाई, तन्नै भाभी, कड़ै गई? भाई, पंखा नीचे सूती, वा गेड़े मारे सै। नीचे के, वा उन्हें बेरा पिट गया तो डटे कोना, आंदे साई बूझ जाई पहले। ले बनवा दे, वा नींबू पानी बना दे ना, ये पवन कद कद आवे। और आज तो जमा खुशी की बात ले आया सै। आजे भाभी, तेरे पांव दबवाऊंगा। चलो कोई बात ना, सोवा सोण दे। मन्नै को था कि मांग मूंग तो नहीं सध रही है, कदे पाछे न्यू कह दे भाई मेरी मांग सै, फलाण दे, दे भाई सूखी छोरी सै। हाँ, वो सुथरा काम है, बढ़िया परिवार सै, अपनी चालदी में वो भी कसर कोनी घालै। भाई पवन, मेरी किमे मांग कोन्या, और तू न्यू कह सै सड़िया बालक सै। बस ये सड़िया बालक ल्या दे। सड़िया की तो न्यू सै, देख मेरी बात सुन ले, बाप भी सर्विस पे, भाई भी सर्विस पर, छोरी पढ़ी लिखी, एक नंबर का काम सै। मन्नै बोले कही थी, मखा जी मेरी बात सुन, म्हारा भाई है भोला भाला, और म्हारी भाभी न्यू समझ ले उसते भी 19, वा भी घणी तेज कोनी। हाँ, छोरा सुथरा सै, और घर बढ़िया, खांदा पींदा परिवार, न्यू को भूखे कोनी मरदे नै। पवन, और तो बात समझ में आ गई, मेरे तो एक बात समझ में कोनी आई। के? बाबू भी सर्विस पर सै, भाई भी सर्विस पर सै, उनका तो ठाडा प्रोग्राम सै, फिर म्हारा कद रिश्ता करेंगे? हाँ भाई, एक बात, आपां ने के उनके लिए कुश्ती करनी है, उड़े तो छोरी ल्याणी सै, देणी तो कोनी आपां ने। छोरी दी जा ने, उस टाइम न्यू सोचा, अरे भाई ठाडा कुणबा सै, के बेरा अपने पे उनकी बराबरी हो के ना हो। इब तो उन्हें छोरी अपने दी देणी है। और दूसरी बात या है, मानूं तन्नै चिंता सै, तेरी चिंता का कारण यो सै, अक भगत तड़का आड़ै आके बहू म्हारे ऊपर बोझ हो जा, बालक इसा कोनी। न्यू बता, इतना ब्योंत होंदे सुहांदे डांगर राखे हैं। अच्छा रे। हाँ, और छोरी सारा घर का ने बाहर का ने सारा काम करे सै, दमड़ दमड़। भाई, मेरी पक्की सै भाई, करवा दियो रिश्ता। और म्हारी भाभी तै सलाह ले लेंदे, भाई ये ठीक है। अरे आप ही ने कह दी, वाह, एक ही बात। मैं ले आऊंगा भीतर। प्रियंका, ए प्रियंका, देख सुणदी भी होवे तो। के हो रहा है? क्यां तै घेटुआ पाड़्या करो थाम माँ बेटा? आराम तै कही तन्नै, सुणै तो कोन्या, क्या रुक्के मार लिए मन्नै? फिर सोण भी ना दोगे इसी दोपहरी में? लो भाई, इसका तो सोण का भी टाइम हो गया। मन्नै न्यू बता, वो छोरा सवेर का जा रहा सै खेत में, उसकी के मैं रोटी चाह पाणी भी पहुंचा के कोन्या आणी? अच्छा, ये दोपहरी में रोटी पहुंचा के आऊंगी, अपनी ले जाता गेल। तन्नै सवेरे पोई थी, ले जांदा वो तो, पोण आली भी तो तू ही सै। आए माँ। पो राखी सै, और थाम दिया, ये दिया होगा। बैठ जा। सिर में मार ले इसने। एक हफ्ता हो गया ले। भाई, बनाण आली या खातर सै यो। बनाण आली या सै, बनाओगी तो इसने कौन नाटै है? अभी बैठा बना लिया कर, तन्नै बेरा है, मेरा भाई ना बाबू ने पसंद सै। हाँ, थामने तो के के पसंद सै, कितना आवे। थामने न्यू बेरा इसका पापड़ कितना करड़ा, मेरे तै ना छुलदा। क्यां तै भाई, घर ने कदे छोल्या कोन्या के? हैं? छोल्या था जब छोल्या था, ये मेरे तै काम ना बनता, बतेरा कर लिया। क्या हो गया भाभी? बीमार रहे है? हाँ, रहूं हूँ। दवाई दुआ के ले आओगा? तो दवा ले आओ, दवाई के बात होगी फिर? रे भाई, कोई बीमारी ने किमे और ने। जीभ डक मारे सै, हाथ कुण से ने ना लाना। अच्छा, तो सारा जाणी ना अकेली करण लाग रही सै? जितना तू काम करे, इतना तो माँ भी करवांदी होगी। वो इसने कोन्या दिखा, इसने आप आली दिखा है। इब वो छोरा देख, सवेर का खेत में जा रहा है, भूखा तिसाया, उसकी रोटी लेके कोन्या गई, महारानी सुत्ती पड़ी है, टाइम देखी के हो रहा है। चाहे किम्मे टाइम हो रहा हो, ठीक सै ना, मैं तो सोऊं जाके, मेरे पे ना मरा जा काम में। प्रियंका, किमे घणी ना बोलण लागी के? पहला तेरे मुंह में जबान भी कोन्या थी, अर आजकल कोठे चढ़ के बोलण लाग रही सै तू। माँ, किसने समझाण लाग रही है? भाभी का समझ में आवे किमे? ओ, टमाटर बरगा मुंह आले, घणा बोलण की जरूरत ना है, मैं तेरी ये चटनी बना दूं पहले। प्रियंका, देवर सै तेरा छोटा, यो क्या बोलण लाग रही सै? फिर यो ना दिखता था मैं क्या बोलूं सूं? तो इसने राह सर की बात की, किमे गलत कोन्या कही? हाँ, राह सर की ये जाणे सै। जाणे सै। क्यों खामखा लड़ाई करण लाग रही? मैं किमे लड़ाई कर दी ने? मेरे ऊपर दांदा बरसे है नहीं हो, तो मैं चला जाऊंगा किते बाहर। क्यां तै? क्यां तै रह लेगा? घर सै तेरा यो। भी कोन्या। जा मर ले, पड़ जा तू। फेर क्यों नींद खराब करी थी? नींद खराब करी। काम था तो थमने। तो तमने किमे दिखा कोन्या, काम तो घणा ही। माथा ना मारे घणा। माथा ना मारे। बेशरम कड़े के, सही कही है किसे ने, जो गेल तै किमे ना हो ना, आगे ना के उन्हें किमे खाण ने मिल जाए है। माँ, क्यों खामखा तू इन बातां छेड़न लाग रही है? नू कर, रोटी खा ले तू और छोरे की पैक कर दे हूँ मैं। जा, ले जा अपना मोटरसाइकिल, छोरे की रोटी दिया खेत में, भूखा तिसाया बैठा सै वो। सब्जी तो किमे बना राखी है, हैं? सारा किमे बना राख्या सै, इसके भरोसे थोड़ी छोड़ूं सूं मैं। मन्ने के बेरा था, ये महारानी जावे कोन्या, सो जेगी भीतर ने बड़ के। इसका जी ना खाओगा वो, हैं? उसकी आत्मा कोनी कलपती। एक तो किमे सारा दिन नू, अर ना वो हमने जाण देंदा खेत में। भाई बेटा। भाई मैं ही कर लूंगा, मैं ही कर लूंगा, बता। नू वो बता। रात ने उठ के खा है बेचारा। रात ने उठ के तो कोन्या खाता, पर वो अपनी जिम्मेदारी समझे है। पर इसने के बेरा, देख ले, आई जब कितनी सूधी छिपकली थी। हे भगवान, ट्रैक्टर तो न्यू कही थी, कती अड़ा के कर देगा। फिर न्यू बोल्या, तार सै, अर रोई इसमें लाग जाओगी। मानण का ना मन रहा भाई, रुपये चाहिए पूरे 1000। रविंद्र। हाँ बाबू। हाँ, दोफारा हो रहा, सुनो तो देख ले, सांझ को हो जाएगा यो काम तो। देखिए, रेत बड़ा पा कोन टिकदे। तो बाबू, के करूं? जमींदार माणस इन बात डरण लग गया ना, तो खेती बणे ही कोन की। अरे सांझ सवेरा का जोटा हो सै, इसा तो जमा कोन डरी भाई। 1 घंटा पाणी आ लेगा। खड़िया भी समारया मैं तो, अर मुस्ती कही थी रामधन आले छोरे ताई, भाई, अर दांव मार दिए। आड़े देखे घणी जगह छूट गया। बोला, भाई, वो तार लगा रखे हैं ना, उनमें रो उलझ जाओ है, थारी तार पाट जाओ। अर तार न्यू लगाए थे, मखा ज्वार बो राखी है ना, डांगरां खातर। बांध तो ठीक कर रखा सै। ना, बांध बढ़िया करके गया है, मेहनत तो करया, फिर बस यो अड़क छोड़ गया थोड़ा सा। यो तार सै के मारे कोने छोड़ गया। रोटी आ रही सै, उड़ की कोठा में धरया, खा ले रे। बाबू, यो निपटाए दूं हुड़ ताई। ये मैं कर दूं, आया, तू रोटी खा लिया, मैं लाग जाऊंगा इस काम का। मेरा बाप काम करेगा, मैं बैठ के रोटी खाऊंगा। अरे फिर के हो रहा भाई, काम कर, चल रहा सी वो तो, ना बाबू, मैं अपने आप निपटा लूंगा काम, नो चिंता ना कर। बता, छोड़ दे इसे ना, रोटी खा के कर लिए, जाओ, जा, गर्मी का टाइम सै भाई, देख कितनी गर्मी पड़े सै। तो के हो गया फिर? या दे लुआ में के लिकड़ रही सै? तो के मानना सै? तो काम तो काम हो बाबू, इब तो अफसर आदमी हो, ड्यूटी पे जाओ है, उड़ा मन चुराओगा ना, तो फिर उसका काम बने कोन का। उस तरह जमींदारा भी एक बहुत तगड़ी ड्यूटी हो है। और जो जमींदार हरकत कर गए ना, सारा देश भूखा मर जाएगा। तू तो देखिए, वो तो की डांट तपै सै, और वो अफसर आदमी एसी में बैठेगा, उसका के जोर पड़ा सै भाई? तो फिर के हो गया? कितने लोगों का पेट पाला है एक जमींदार आदमी? इस बात का अंदाजा भी सै के? किलो में गेहूं 60 मण हो है, कै घरां में जाओ सै, कितने लोग खाओ सै उनने? वो पवन भी आया था भाई, राहुल का रिश्ते की कैसा है, ले लिया फिर। बाबू। हैं? मैं न्याल हो जाऊंगा। तू रहने दे। दोनों भाई बराबर हो जाओगे। ना, कोन ब्याहन्दे राहुल ने, मेरे नाम की प्रॉपर्टी मैं उसे ताई दे दूंगा, तू चिंता ना कर। एक बन्नो तो आ रही है, सारे नासां में डंडा दे रखा है। के सारी एक सी आ करें, के पांचों आंगली एक सी रहूं भाई? बाबू, हैं? मान ले कर्म की बात हो सै। कर्म दिख रहे हैं आजकल, किसी से घर बसावे कोनी, किम्मे कर लो सी। मेरा ब्याह नहीं करावा ना, बढ़िया रहूंगा मैं तो। देख भाई, माँ बाप का फर्ज हो सै, बेटा बेटी ने ब्याह दे, यो मेरा फर्ज पूरा कर दूंगा भाई। ये वो खा खा के आड़ा हथण तो होगी, काम का हाथ लगान दी कोनी। और उसका बाबू के कहा करता, जी कितना काम करवा लो, काम की तरफ तो इसके मुंह में ना सै कोनी, ये वो ना कदे हाँ मा बदल दिए कोनी उसकी तो। भाई, ये लुगाई का हाथ में लोभ हो सै, उनका हर काम अपना करे, सब ने सुथरा लाग गया। हाँ, करण वाली तो भाई दिन रात कमाओ है। तो बाबू, हैं? वो अपना कर्मा में कोनी। एक मेरे मां सै देख कितना धंधा पीटा। किमें शुरू में कोनी दाबी भाई, आंधी शायद नु कही थे भाई काम का लगा दियो। जी, तो तय वो दी थी, बोला रहने दे, बालक सै, आस्ता आस्ता कर लेगी, इसका जी को लग रहा होगा, अपना में रल जाएगी। मैं भी तो कही थी, लिया करो भाई। तो मानना तो कोनी बे, कदी सिर पे बिठा ली। बता, जाड़े पाड़ ले, बरसम काट ले ज्या। ना, ना। तो अपना कोन्या। काम की या भी को कटन या सूखगी, बता, देखी पानी बिना पानी, ना तो डांगर चर ले नीचे ने भी। तो आज पानी आओगा, शाम में रोटी पाड़ लाऊंगा मैं, ये देख कितने दी बे, घणी पहला तो रोटी काट लिए, फिर पानी लगा दिए इसमें। चलो, इसमें घास भी हो जाएगा इसमें। हाँ, न्यू ठीक है, दुबड़ी दाबड़ी हो जाएगी ना, तो बढ़िया है। इस टाइम तो गर्मी घणी पड़े है, क्या दुबड़ी बने कि ना बने। देखिए, कोड आना हो गया। मनीषा, मनीषा। ओ, दिन लिकड़ आया। 8:30 बज रहे हैं। मेरा नहीं क्या था, आंखें ना खुली आज तो। मन्ने तेरे तक काल भी समझाई थी, उरे ना जाइए तो। ना, ना, मैं चा बना लेऊँ थारे खातर, बाट देखते होगे। चा कोनी, मैं तो हांड भी आया खेत कानी। अच्छा। हाँ। बेरा नी, रात में वो नींद कोनी आई, दिन लिकड़े से आग लग गई। तबीयत तो ठीक सै ना? हाँ, तबीयत ठीक है। देख, मैं काल भी न्यूए बताऊं था, आखिर यो थारा घर कोनी। ब्याही गई तू? इबे 3-4 दिन तो होए हैं ब्याह ने, धीरे धीरे हो जाएगी आदत। कद हो जाएगी आदत? हैं? कोई ना, मैं कोशिश करूँ जितना जल्दी हो सके। है ना, मन्ने अलार्म भरना पड़ा करेगा फोन में, है ना, जब भी उठा करेगी जल्दी। हाँ, यो काम भी ठीक है, बाकी अलार्म तै जल्दी उठ जाऊँ। अर मन्ने तो न्यू लागे है, शायद माँ भी तन्ने देख के चली गई होगी। जगाई कोनी के माँ ने? ना, कोनी उठाया माँ ने तो। कदे छो में आवे। माँ भाभी तै को कहनी ना, तेरे तै तो झपकेगी। न्यू सोचेगी, चुलबुली सी बहू आई सै, के जगाऊं इसने? चलो कोई बात कोनी, मैं आगे तै ध्यान रखूंगी, जल्दी उठूंगी। हाँ, ध्यान रख लिए। के बात, न्यू कुकर हो रही है? तबीयत ठीक सै? मन्ने तो लागता कोनी। हाँ, ठीक हूँ मैं। हाँ, हाँ, हूँ, हाँ, हाँ। वो कई दिन हो गए ना, नींद पूरी ना हुई है, इस मारे थोड़ी वीकनेस सी लगे। अच्छा। नींद पूरी हो जाएगी तो ठीक हो जाएगा। ये फिर सोगी के? ना, पहले काम कर लो। ना, सो जा, कोई दिक्कत कोनी, काम तो माँ कर लेगी। हाँ ना, दो दो बहू होने के बाद भी माँ थोड़ा ना काम करेंगी। अच्छा, इतनी चिंता है के? हाँ। ठीक सै, चल, एक न्यू कर, नहा धो ले, और के, है ना? हाँ, ठीक है। थोड़ा काम कर ले, सही हो जाएगा फिर। ठीक है। और घर की याद आंदी हो तो बता दिए। माँ अर बाबू मेरे तै कहे थे, जब ओड़ा घर ना जाना है तो फिटा ल्याऊंगा। किसी बात करो आप, घर के की तो याद आवेगी। पाल पोस के ओड़ बड़ी कर दी, पर कोई ना, इब तो आड़े रहना है, आड़े जी लगाना पड़ेगा। अच्छा, मैं जिसी सोचूं था ना, उसी ए बहू आ गई। अगर तेरा जी करे ना तो बता दिए, मिला ल्याऊंगा। हाँ, ठीक है, पहले मैं जाकर नहा धो लूँ और माँ ने देख लूँ के। अच्छा, फिर चल रही है? ना, किसी बात करो हो, ये तो के जाया जा है। देखूँ 2-4 दिन में माँ से बात कर लूँगी फोन पे, कहेगी जिब चल पड़ेंगे। ठीक सै, तैयार हो ले, हैं? ठीक। आ जा। के हो गया इसके, इसमें पानी क्यों कोनी आने लग रहा? इसमें तो ओहो, बड़ा है पानी तो। तो ऊपर इतना घामड़ा तपन लाग रहा सै, तपेगा पानी, इसके नीचे हाथ मारन लाग रहा तो है। इसको क्या हो गया? इसमें पानी क्यों कोनी आंदा? ऊपर तो वाल बंद कर राखी होगी। अच्छा, यो ब्याह वाला सांग में बेरा ना कौन सा बालक चढ़ गया ऊपर। हाँ। वो कर गया होगा बंद। हाँ, तो तन्ने बेरा तो सै, सारा कनेक्शन ऊपर तै ही सै। अच्छा। तो इसने ऊपर तै करना पड़ेगा। तो कोई बात ना माँ, सीढ़ी लेके और कर दूंगा ठीक, ठीक सै। हाँ। हाँ। नू बता, हाँ। यो जिसके भी पीसे धेले सबके देने थे, वो हिसाब हो लिया के? एकदम इतना हिसाब आ करे के, तन्ने बेरा कितना खर्चा लग गया टोटल? कितना? इतनी कंजूसपना करा तो भी 4,70,000 रुपये टोटल। 470? हाँ, 400-500 ऊपर पास का है। ए भाई, आपां तो इतना सोचा ही कोनी था। इतना तो नू कह्या करे, छोरी का ब्याह जिब लाग्या करे। ये तो माँ कितनी महंगाई सै, सोना कितने जा लिया, 80,000 तो ऊपर जा लिया तोड़ा बा। सही कहने लाग रहा सै, बहू की टूम होगी थी। हाँ। छोरे की फिर गुट्ठी थी। और के तो, और किमे तो वो सध गई, ताली टूम थी थोड़ी मोटी, तामी दे दी भाई, इनने का करवा लो, इनने साफ सफाई, और इनने बनवा लो। जे तो कितना खर्चा कम रह गया, किसका कितना देना है साहब? खर्चा लगभग देना। जो पीसे थे घर में, उनमें काम चाली या लेके आए थे बाहर तै? 2,80,000 रुपये बाहर तै आ रहे सै। चलो कोई इनमें तो आधा तो ब्याज लगेगा, आधा तो भाईचारा में दे दिया भाई। न्यू है, जिनका ब्याज लगेगा ना, उनके तो तावळ करके देवांगे। जो लिहाज मुलाजम आ रहे हैं, बस तार देवांगे। कोई बात ना, बेरा सै उनने, अपना तो देख व्यवहार इसा ही है। उन देवांगे, इब कल फसल होगी, जब उतर जाएंगी। हे माँ, फसल तो यो घामड़ा जिस हाल तो पड़ा है ना बेटा। मुश्किल लगा है कि बाड़ी बोई थी, जमी तो सुथरी थी, फिर वो घामड़ा इतना पड़न लग रहा है, आधे तो जड़ तो उखड़े ही तो पहले। थोड़ा टूल चला के पानी दे दिया करो, इब के करां। अर छोड़ इन बातां तो। देख, तन्ने बेरा सै, नया नया ब्याह होया सै इनका। वा बहू छोटनी सै तो पढ़ी लिखी, पर सै थोड़ी भोली भाली सै। तेरे आली बहू ने समझा के राखिए, उसने तो सारे घर के ताई नचाए राखे सै। माँ तामी एक बार छूट दे दो मेरे ताई, हैं? उनका इसा हाल कर दूंगा उसका, उसका मुंह का ताला लगा दूंगा कति। दो थप्पड़ मारूंगा, भीत में जाके लागेंगे, अपने भाजदे भाजदे काम करेगी, देख लीजिए तू। फिर ना तामी कह दो, बेटा, इसी भीत का मारी, इसी लुगाई का। तो भाई, तो बात सुन मेरी, देख, सीधी बात का तन्नै बेरा सै, पीहर में कदे किमे देख कोनी राख्या। आड़ै आया पाछै में अगाऊ तै अगाऊ मिलण लाग रह्या है, तो या बेरा कोन्या। वा एक बात सै नै, मुस्टे नै हल्दी गांठ पागी, अपणे आप नै पंसारी समझ बैठ्या। यो तो पंसारी कोनी, यो तो सोचा है, मैं तो अंबानी बन गया। कोई बात ना, अक्कल आ जाएगी इसनै भी। नू कह्या करै है, अकल है ना, बादाम खाण तै कोनी, धक्के खाण तै आवै। जिस दिन इसकै बाद ठोकर लागेगी ना, उस दिन अपणे आप समझ जाएगी। तो उसकै दो थप्पड़ मारो ना, ठोकर भी लाग जाएगी और अक्कल भी आ जाएगी, धक्के भी लाग जाएंगे। ये तामी कदी सिर पे बिठा के रखे तो नाचेगी माँ। एक बात बता मन्नै, तेरे तो हमने ये संस्कार दे राखे सै, तू बहू पे हाथ उठावे, हैं? तो माँ, तामी ये संस्कार भी ना दे राखे कि बहू का दबेल बन के रहूं। ना, दबेल बन के रहण की कोई कोनी कहता तन्नै। अर देख, वा थोड़ी नादानी में कर रही है, पर इतना मन्नै बेरा है, देख, मन की माड़ी वा भी कोन्या। बस एकदम तो जब किसे नै किमे घणा कुछ मिल जाए है ना, तो हवा में आ जाया करे है। या भी आवैगी जमीन पे, तो मैं दिखा दूंगी। बस नू कहूँ, थोड़ा सा समझा के राखिए भाई, उस बहू के कान को ना भरै ना, कदे आप वर्गी उसनै बना दे। बनाओगी, दूर राखो। वैसे म्हारे न्यारे भांडे टेक दो, मेरे तो कोई दिक्कत ना है। उसनै के माँ, के कहूँ, के ना कहूँ। दराणी जेठाणी सै, नया नया ब्याह होया सै, जे मान लो न्यारा होणा। अरे माँ, वो भोली भाली बेशक हो, काम भाज भाज करण लाग रही सै। हाँ। हैं? देख ली। मैं भी उसनै कोई काम कह दूंगा ना, देख, मैं तो कह राखी है, बेटा, ओला पल्ला ना करया कर, फिर वा न्यू कह दे, ताऊ जी, ये तो देखो संस्कार हो हैं, ये जो फर्ज हो हैं, मैं निभाऊंगी। और किमे काम कह दो ची, काम 1 मिनट में रेडी कर दे है, बेरा कोनी। के बढ़िया तरीका उसनै काम करण का, इतना बढ़िया खाणा बणावै सै। देख, उस ताईं बडली ताईं कही थी, खेत में आ जाइए, ज्वार की रोटी लेणी है, नाट गई। ले भाई। ओ, अच्छा झोटा पाड़्या यो, बालक को मान्या ना, मैं तो नाटूं था इतनी भार्या। हाँ, अमिन, के देखै है? देखो, चाचा चलाया तो ना करदा इसनै कदे। अरे मन्नै तो या भी भार्या भागा है। रो बालक तो को माने, बोला, बाबू, वो तेरी आवनी है, ले लेना। अरे मावनी है तो न्यू आग लाना का तो थोड़ा ही है, पीसे बचाया करे। काका, बालकां नै तो बुलेट भी ले राखी है, फिर वा चलाया कर, इसका भी के चलाणा। अरे भाई, मेरे पै तो या है कोनी चलदी, कड़ै बुलेटां फंसावै है। मैं तो अभी बिजली वाली स्कूटी लूंगा अपने, कर दी नु करिया अपने चाल पड़े ले। अच्छा, किते राह में डोब दिया उसने? राह में डोब दिया कि किसे वो भाई का आगा हाथ जोड़ ले, 2 मिनट चाल ला लेने दे, कोई नाटक कोनी। हाँ, सुना। चाचा, और बात तो सारी ठीक सै। हाँ। फिर न्यू बता, हाँ। गुट्ठी मिली है कितने? गुट्ठी ना रे भाई, पे तो को गुट्ठी गट्ठी पर के बात? के बात? गुट्ठी के लोभ में किसे बालकां नाश नहीं करया करे। गुट्ठी के लोभ में नाश ना करया करे? हाँ। मन्ने किसका के नाश कर दिया मेरे रे? किन्नू वाला छोरा रिश्ता करवाया था। हाँ। वो बड़ली बहू, छोटली बहू ने टिकण ना दे। तन्ने बेरा हो जी चंडाल सै। अमिन, बावला ही रह गया तू। एक बात था, मन्ने रिश्ता छोरा करवाया सै, कुछ बहुआं करवाया सै। छोरा में कोई कमी तो कोनी होगी? छोरा में तो कमी कोनी, कमी तो बड़ली बहू में सै। पड़ी रहेगी भाई, भाकर नहीं अपना न्याय का ले। बावला, जे ढंग से तो रहेगी तो ठीक सै ना, न्यारा हो जाएगा छोरा, ले अपना कमा खा लेगा। बस, आखिर में यही बात आणी सै, न्यारा हो जाएगा। तो भाई न्यारे हो तो दुनिया बस रही है, इसमें के बुराई सै, तू बता। चाचा, मैं बताऊं, बालक देखा था तो इसा देखा है, बड़ली बहू होगा चंडाल। भाई, बेरा पाटा उसने भी। एक बात बताऊं, जब दोनों थोक बराबर की हो जाए ना, तो घर में नाश होया करे। एक नरम एक गरम घर बस जाया करे है। चाचा, मन्ने तो यो घर मुश्किल बसता लागे। क्यों? वा टिकण कोनी दे और नहीं लाए रखेगी। एक बात और है, आगे की देखनी है तो इब तो ठीक सै ना, आगे आगे देखी जाएगी। ये तो कुल मिलाए ठीक सै। बस भी तो, और बड़नी बहू की बात रही, बड़नी बहू ने तो छोटणा छोरा सै, आप डांटेगा, वो कहेगा, "भाभी, तन्ने के आंट सै? बता, तन्ने इसते के मतलब है? तन्ने मेरा भाई तै मतलब, भाई तै बात करया कर, ये ले।" और वो भाई क्या जोगा होगा तो अपनी नाप धमका लेगा। जब वो है क्या है गरम का हो, जब वो है ना धमकांदा हो, तो आगे सर पे चढ़ के बोले। अरे फिर एक बात और सै, मेरे तो समझ में कोनी आंदी है, या बड़नी बहू सै, इसका को पाछा नहीं ब्योंत सा कोनी है। या खड़ी क्या बकुद है, के बात सै, इसा के पा रहा है इसने? इसने? वो कह रहे ना बड्डे जने, भूखे घरां का अर छके घर में आ जाने, तो उसने हंगाई पड़न लाग जाए। हाँ भाई, वो बुढ़ले कहा करते, बोला, "मोरी की ईंट चुबारा लागी।" हाँ। है ना? पां की जूती सिर पर धरी गई। वो काम हो रहा है। हाँ, शेर की हांडी में सवा शेर घल जा ना, तो छलक्या करे है। छलक्या करे। इसने आड़े पेट भर के टूक थैण लाग गए, अर या न्यू कहे, "बक मैं ही सूं।" इसने हंगाई आण लाग गई। भूल गई, उड़ै अमरूद कुट कुट खाया करती। हैं? चाचा जे गेलड़ी बात याद करे, हाँ। तो हंगाई पाड़े कोई नहीं। हाँ, फिर तो रोला इन्हें कोनी हो क्या आएगा? ये रोला इसी बात का, गेलड़ी बात। मनीषा, के करण लाग रही है? ओ जीजी, रोटी बनाऊं रे। हाँ, आटा लगाया ही। आई, तेरे ती न्यू कही थी, पहले मैं लत्ते धो दिए। और लत्ते, मैं सोची एक बार रोटी बना दूँ, ये जाएंगे बाहर, फिर रोटी खा जाएंगे। बेबे, तू इतनी ना सोच्या कर, जितना कहा जा उतना कर लिया कर। कोई बात कोनी, रोटी पोगी फिर पाछे लत्ते धो दूंगा मैं। मतलब अपनी बात ऊपर रखनी, अक पहला रोटी पोऊं ए पोऊं, तेरी ना मानूं मैं। वा ए बात सै, थामने तो तड़के रोटी खा ली थी, इनने खाई ना थी, फिर ये न्यू बोले दो तीन रोटी सेक दे, मैं खा के फिर बाहर जाऊंगा। तो किते बिजली ना पड़दी, आध घंटा पाछे खा लेंगे तो। अर इसा बिजनेस ना छिड़ रहा, अक इनने टेमा टेमी बाहर जाना है। किसी बात करो आप, गर्मी में के बिना खाए लिकड़्या जा है, कदे चक्कर आ जाएंगे, लेणे देणे पड़ जाएंगे, इतने कमाओ ना, इतने लाग जाएंगे, फिर हॉस्पिटल में चक्कर काटो। इसते बढ़िया न्यू है ना, दो रोटी पो के दे दूं। अच्छा, मन्ने तो बेरा ही कोन था, इतना ज्ञान भरया है तेरे में। मैं तो मखा क्याहें का बेरा ही ना होगा तन्ने। ना ना, ज्ञान की बात कोनी जीजी, जो बात है वा ही कहूँ हूँ। अर मैं के थारा काम ने नाटू हूँ, कहण लाग रही हूँ, यो करके न पाछा मैं लत्ते आला कर दूंगी। अर कहो तो शाम ने घेर का भी कर आऊंगी मैं। बोली, तेरे गेल तो वो काम हो रहा सै, कर दूंगी, कर दूंगी, रे करेगी कद? तन्ने 3 दिन काट दिए लत्ते धोण में। कल मशीन खराब हो रही थी, वो ठीक करने आया है, रात ने ठीक करके गया। एक बात बता, मशीन खराब हो रही थी, ये हाथ दे रखे हैं तेरे राम ने? जीजी, आज ते मैंने कदे हाथ ते धोए कोनी लत्ते, मशीन में धोए हैं। वे ठाठ बाट तेरे बाप के थे, आड़े करना पड़ेगा, आई समझ में? अर नी दो चार नौकर ले आंदी। ना ना, किसी बात करो हो, धो दूंगी, मैं हाथ ते धो दूंगी लत्ते। और मेरा सूट सिल दिया? काट रख्या है, सीमना बाकी है। आज दिन में सीम दूंगी। एक तो है ना, आज कर दूंगी, कल कर दूंगी, इस बात ने खत्म कर दे। जब कही जा ना, जब उस काम ने कर दिया कर, मेरा तो जरूर है, औरां का कर या ना कर, मन्ने कोई ठेका कोनी। ठीक सै जीजी, कर दूंगी। ज्यूकर तू कह है, न्यू ही कर दूंगी। और ऊं भी, तू तो मेरी बड्डी भाण बराबर ही है, किमे कह है तो अच्छी ही बात सै। इसी बड्डी मानदी हो ना, तो घिसड़ घिसड़ काम करा, आगे आगे जवाब ना देवे तू। तेरी जुबान तो इतनी लंबी ला रखी है राम ने, काम में ना चलांदी ना था नहीं इतने। ठीक सै जीजी, कर दूंगी मैं काम। इस ठीक सै, आगे भी किमे होंदा होगा, कर दूंगी, कर दूंगी करेगी, कर भी देगी यो काम है। चलो, मैं पहले लत्ते धो दूंगी, रोटी तो पाछे बना दूंगी। एक काम ढंग तै ना हो, मैं कित चालूं रे, मैं सोऊं सूं जाके ने, और धो ल्याऊं लत्त्यां ने। न्यू कहूँ थी, मेरे तो फिर वो कालजे आला दर्द सा उठ लिया, कसूता होण लाग रहा है। चालां डॉक्टर के एक बार। मैं काल ए कहूँ था, सुबह सुबह लगवा ले, एक गोली दे दे, एक गोली दे दे, ये फेर हो गया होगा ना। तो मन्ने के बेरा था, गोली तै आराम कोन्या होवे, पर असल में सही कहण लाग रहे हो, गलती तो मेरी ए सै। जिब न्यू बेरा है, एक आधे इंजेक्शन नहीं लागे, उतना कोन्या डटे नहीं यो। हाँ, ग्लूकोज चढ़वाण की कहूँ था मैं, गर्मी पड़े सै, तेरे गर्मी भी लाग रही सै। कोई ना। इब तन्ने नींबू चूसण की कही मन्ने, नमक गेर ले उसमें, अपना ले ले एक नींबू, सही रहेगा, कोन्या वो भी अपना बात करे। किमे जी तो कोन्या करदा, खाया पिया पचदा तो कोन्या, उल्टी पड़न हो रही सै मेरे तो पहला ही। ये वो दोपहरी में डॉक्टर भी ना पाओगा, ये वो घर ने चले जा उड़ानी। 1-2 घंटे डट जा, 4 बजे ही चाल पड़िए। तो थम भी कमाल करो हो, मरदा कोई वो है, न्यू को हॉस्पिटल में सवेरे लेके चलांगे। तो एक के तो कोन्या, और भी तो डॉक्टर होंगे। और रख चाल तो ठीक सै, मैं तो तेरे एक बात और कहूँ सूं। हाँ। उस बड्डी बहू के पाकणी चाह रहा सै, छोटनी बहू ने क्यों खाण ने रही जा है, के दे के भूल रही सै? भाई, मेरे भी कोन्या समझ में आता ना, मैं तो समझा समझा के धाप ली, नशा पानी प्यान लाग रही सै, पानी जा लिया सर तै ऊपर, मेरे भी कोन्या बर्दाश्त होंदी ने। बेरा कोनी के आ रहा, के भगवान जाणे, क्या हाथ टिकण कोनी देंदी सै ना। और या बहू तो सूधी सै छोटनी की, बोला है कोनी, मुंह में जबान कोनी इसकी। हाँ, तो देख ले ना, कतई धापता घरां की सै, आगे दे पाछन पड़न लाग रहा सै, किसी चीज की कोई कमी कोन्या, फिर भी कदे किसी बात का कोई घमंड न और न, हर एक बडनी देख ले, कतई न्यू कह दे ना, टाइम के लत्ते कोनी थे पहरण आले जिब ब्याह के ल्याए थे, और इब देख, नाक पे मक्खी ना बैठण देंदी। अरे ये सींगी माटी ठा करें, जिस आगे ना किमे खाण ना हो ना, भरया घर मिल ज्या, उसने बात आ जाया करें, इबने बात आ रही है। थारा ही करा रहा सै यो ना। अरे गरीब घर की छोरी ल्यावांगे, किमे ना देखड़ा हो ना, वो आके दांसू तो डाल घर बसा लेगी, घर संभाल लेगी। बराबर या कोई ले आवांगे तो वा सिर पर नाचेगी। इब या देख ले, या किमे कोन्या करदी, या तांडव करण लाग रही, यो कोन्या दिखदा। या बता, या अमीर घर की सै, देख ले, ठाडा सब क्या इनका घर भरया सै, कितना सामान दे दिया इनने, और देख ले इतनी इज्जत करे सै। अर इनके बढणी की किमे सै ना बात नहीं, फिर भी आंडी पाकै सै। खामखा ब्याह की। अर मैं न्यू कहूँ सूं, जाण दे, जाण दे। ना बुला के इसका बाबू नै, मैं घलवा दूंगा इन्नै आड़े तै। घलवा तो के खा खा के झोटा भरगी होगी आड़ै। किसे का किमे कोन्या। आंगली जिसी आई थी आड़ै। वाए तो कहण लाग रही हूँ ना, इसके बाप धोरै तो फोन कर देंगे, बेचारे वे भी शर्मिंदा होवेंगे। उन्नै तो किसे बात का बेरा भी कोन्या भई म्हारी बेटी के करण लाग रही सै। वे तो घणे अच्छे माणस सैं, अर मैं इसे वास्ते इसकी माँ धोरै अर बाप धोरै फोन कोन्या करदी। या सोचनी तो इसनै चाहिए भाई, इतना अच्छा घर मिल रहा, किसी चीज की कोई कमी कोन्या। अरे जो चीज तमने उड़ै ना देखी, वो तमने उरै मिलण लाग रही सै, उसनै दांसू ती ढाळ बरतो। और या छोटनी तो कई बात दाब दे सै, इसकी बतांदी कोन्या, फिर भी न्यू कह दे सै, ना बाबू, कोई बात कोन्या, बड्डी सै, कह लेगी, कह लेगी। ना ही ढाल की, इसकी ढाल बराबर ही आ जाती, इनकी तो आंगण में चुटली पाटै। सही कहण लाग रहे हो। फिर गलती छोटी की भी रह भी कोन्या, अगर जिसा कहवेगा उसा सुनेगा भाई। वाए बात सही, मैं जब बहुआं के ऊपर नाचूंगी तो सुणनी मन्नै भी पड़ेगी दो बात। तो न्यू बता, न्या छोटनी बहू सै, कितनी की इज्जत करेगी इसकी? आदमी का हाथ में इज्जत करवाणी। कोन्या, इसके बस की बात कोन्या। अरे मन्नै तो न्यू लागै सै, इसका पाप का घड़ा भरण आळा सै इब। एक भी लत्ता, एक भी चीज ठिकाणा कोनी, यो के है? अच्छा, ठिकाणा तेरी जुबान का भी ना है? के है, मन्नै के किया? यो बासण खिंडा रख्या है, नजर सा कौन सा है? भाषण तो देवै ना, न्यू बता जुबान नै के कर दिया? जी तो ऐसा कर, तेरे थपेड़े दूं, फिर मजबूर सूं। वहम ना हांडिए। वहम ना। हाथ आले दे रखे राम नै, हाथ म्हारे भी दे रखे हैं तो। ओहो, कसूता घमंड इस लुगाई का तो भाई, कि छापा हो गया तो मेरे जान नै, न्यू बता दे। तो क्यों कराया था? बस यही गलती होगी जिंदगी मेरे पा तो। नहीं, न्यू बता दे, तू के थानेदारनी सै कोई? हैं? के एसपी सै कोई? के चौधरी सै तू? के है? कौन सा तार चिड़िया रहा है? न्यू बता। ओ, लाउण की जरूरत ना है, दूर रह के बात कर। दूर रह के बात कर। वा छोटली बहू सै, तू उसके सींग फंसा रही थी, उन्नै बिगाड़ी के? तेरे बरगी बनाओगी तू उसनै। थाम तो ना बने, इतने साल हो गए मेरे गेल रहंदी नै, वा दो दिन में मेरे बरगी बन जाएगी। और मेरे बरगी बनन नै मन्नै के कर दिया? तू करे के है? एक काम बता दे, तू करण लाग रही सै? देख। तू उसके लिए जूत बजा लिया तन्नै, ए सत्यानाश, किमे तो शर्मा ले। डाटण की तो जरूरत ना है, आराम से बात कर ले। आराम से मैं सुने, सिर में के ना लिकड़ै, तेरे सै सिर बस। ना, वो तो थारे भी दे रखे आराम। ओ रहण दे, मजाक की बात ना सै, जो काम की बात है वा कर ले। थारे गेल के काम की बात करे, 24 घंटे काम, काम, कोई न्यू तो कहते हैं ना, आराम भी कर ले। शायद तेरी बात छुट्टी बांट दे, समझे तो। उस तै आगे तक काम करके दिखा, तो होगा लक्षण उसमें किमे। और वो तो काम घणा बढ़िया करा हुआ, फिर तू उसका काम नै खराब कर दी, चल ना रही है। बालक होंदी ना अपने घरां रहवै, अगली सीख स्याख के जब आई सै। तो सीख तो तू में रखा है, थारे घरां तो घणा धंधा फूक्या करदी। हाँ, तो मैं करया करदी, नहीं ना बनता। तो करेगी जिब बनेगा ना, जिब अलग हाथ पाथे, किमे न्यू बता दे ना। ना, एक बात बता, इतना टाडे बच के मैं कर लूंगी, तो इतना हंगा तो तन्नै ला दिया, क्यों अपना भी खून फूकै है, जो काम सै वो कर ले जाके। खून तो मेरा तन्नै पी लिया कती, सै कोनी खून तो मेरे में। तो तू पियावे क्यों सै मन्नै इतना खून? तो मन्नै तो ठंडा लिया गर्मी में, नींबू का पानी बना। हे भगवान, इसने तो गुलगुले खुआ दे बस, काम करना नहीं। ले जिते बहाना मार देगी, मेरा सिर पटन में हो रहा है, तो इतना मेरे बुखार हो रही है, डॉक्टर कै जावां, हाँ, किमे कोनी पांदा। बित्ता में को लिकड़ेगा ना, तो सिरे पाटेगा। आराम तै बोला कर। फालतू ना बोल। हाथ नहीं। हाथ नहीं। हाँ। ये तो पूरा बात बिगड़ जाएगी। बिगड़ रही है तो। घणा फालतू बोल लो तो थाने तसल्ली धमकी दे दे है। फिर हमें कदी बेशरम हो रही है। हो, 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 जिसकै शर्म हो ना, वो या बात कहा करे। अर रही बात बेशरम की, बेशर्मां कै बेशरम ए आया करे, तेरे आली ला ले। अच्छा, चलो, न्यू तो मानां तू बेशरम कम तै कम है। अरे, मैं तो घणा ही सीधा आदमी सूं। हाँ, बेशरम हो जब हूँ, थाम ठीक हो तो मैं ठीक सूं। हाँ, थाम देखो, थाम के हो। आजा, चल। कि चालूं? वैसा करांगे, चल काम। ते जान रह लागे। ले। बहम में फिरे जा। वह बात आगी ना फिर, बाड़ में तन्नै नहीं जाना, खेत में तन्नै नहीं जाना, घरां पोछा बारी तन्नै नहीं करनी। देख, तू रह्या, राहुल रह्या, माँ रही, बाबू रह्या, अर वा थारी बोड़िया रही। तो फिर? मेरे तो क्या दिक्कत सै, जब इतने जने काम करण आले रहे, इतने जने में एक माणस आराम नहीं कर सकदा के? ले, आराम कर, लेकिन थोड़ा मोटा सहारा लगा काम का। घर का सदस्य है तू भी। ठीक सै, लगा लूंगी। और बता। हाँ, तो बता दे, चाल में जो काम हो करना है। आप कर लूंगी, करूंगी जब। वो बोल रही है, एकली दुखी हो रही है ना बाड़ में। होई रहेगी। और ऊपर तो मैं खुद कह के गई थी, तन्ने नहाणा बेबे, मैं आप कर आऊंगी। हाँ, तो क्या करे तू, उड़ै जांदी उसके लिए सींग फंसावा रे। जिब कही गई है वा तो, ऊपर तो भैंस ब्याण नै हो रही सै। एक बात बता, पिछले जन्म लुगाई था के, जो लुगाइयां की ढाल बातां में तै बात काढणे लाग रहा, एक जोटा हो गया। ये तो तन्नै लागू ये ताने लुगाई मारया करै। भागवान, मैं तेरी काली गां सूं, इस ढूंढ नै बसा रहने दे। मैं तो या बात कहूँ, हाथ जोड़ण लाग रहा हूँ, सूं तेरा खसम, फिर मैं कूणियां तै जोड़ ली, तेरा हाथ कंधी, तेरे पाँव पकड़ लूंगा मैं तो। रुक। रुक। बस रह, उजड़ कित रहा है, सारा ठीक ठाक दिखै मन्नै तो घर। हाँ, थोड़े दिन दिखै है यो। जे तेरे लिए चालां हम सारे चाल पड़े ना, घर का बटोड़ा होंदे बार ना लागेगी। फिर मेरी तू एकली घर का बटोड़ा करके छोड़ेगी। मेरी चाल को थाम क्यूकर चालोगे? ला भाई, इसको तो ये एक हाथ लंबी जुबान लाग रही है भाई। किसी बोली बोली बात करे तू, तन्नै काम कोन्या के? स्याणी, हमनै तो बावली बात आवै, तन्नै तो स्याणे आली बात आवै सै। हैं? मेरा आली मानो कड़ै थी, मेरा आली मान जो तो काम में चाल जे। हाँ, सारे घरां बैठ जावां, बेड्डां पर लेटे रहवां, एसी चला ल्यां, ये काम सै बस, है। ए, किसी पागल बात करे है तू, एसी तळै सो गया तो कमा के कौन ल्यावैगा? माणस का काम हो है काम करना, ठीक सै नी? अच्छा, फिर जिंदा नहीं तन्नै रोटी मिलै है ना, चाहे वो कोई पो हो घर में। रोटी पहले माँ पोंदी, इब राव वाली बहू पोण लाग रही सै। तै तो उस टाइम भी न्यू करया करदी, सिलेंडर आगै मेरे तो खड़्या कोनी हो जावै, मेरे तो धुम्मा चढ़ै सै। बता, सिलेंडर पे कौन सा धुम्मा उठ्या करै? मनीषा, सुणै के? हाँ, हाँ, के बात होगी? पूरा। के बात? के करण लाग रही थी? कुछ ना, लत्ते ड्रायर हुए हैं, वो गेर के आऊंगी ऊपर। अच्छा। हाँ। तो मैं न्यू पूछूं था। हाँ। घर में के चाल रहा है? किमे कोनी चाल रहा। चाल किमे कोनी चाल रहा? हाँ। सच्ची कह है? हाँ, सच्ची कहूँ, झूठ क्यों बोलूंगी मैं? भाभी ते तो लड़ाई क्यां तै करे थी? ना, ना, लड़ाई कद करी? वो तो बस उनकी आवाज ही ऐसी है, बात करे तो लड़ाई लागे है। अच्छा। और तो किमे बात कोनी ना? ना, ना, और किमे बात कोनी। देख। वो तो मन्नै अपनी छोटी बहन मानै है, और जो काम मन्नै ना आंदा, वो इतने प्यार तै समझावैं कि मनीषा, यो काम नू नहीं है, नू होना चाहिए। अच्छा, या तो बहुत अच्छी बात है, अगर तन्नै छोटी बहन मानै है। अगर फिर भी कोई दिक्कत हो ना, तो बता दिए, तेरे है ना सारे घर के गैल सैं। हाँ, हाँ, इस बात का तो मन्नै पता ही है, पर मैं नू कहूँ थी, आज तुम जाओ ना के ड्यूटी पे? ना, परसों जाऊंगा यार। परसों जाओगे? अच्छा। ड्यूटी पे तो के जाणा है, 2-4 घंटे का काम सै, पढ़ाई भी तो करण लाग रहा हूँ गैल गैल। हाँ, या बात भी है। एग्जाम की तैयारी कर लो, मेरी मानो तो कोई दिन घर ना बैठ के ना, ड्यूटी तो सारी उम्र चलेगी। देखांगे, और फिर उड़ै बाहर ही रहा करांगे, जरा लाग जावांगे जब। हाँ, जुकर तम कहो। कम तै कम इस राड तै पीछा छूट जाएगा। ना, नू नहीं कहा करें, बसते घर में ये बात तो चल ही जाया करें। दो बर्तन हैं तो बाजें भी के। किस माटी की बण रही है? हैं? बाबू अर माँ तो मेरे तै बतावैं थे, अक किमे ज्यादा ही सुणावै थी वा। अर तू नॉर्मली ले रही बातां नै। अरे वो सुणावैं कोनी थे, वो बस नू कह थे कि पहले लत्ते धो दे, अर मैं कहूँ थी पहले रोटी बनाऊंगी, बस इस बात पर जिद हो रही थी। ये तो कोई बात कोनी होंदी, चल जाया करे, कोई काम पहला हो जाए, कोई पाछा हो जाए। पर मैं आगे तै ध्यान रखूंगी, जुकर वे कहेंगे ना, नू ए काम कर लूंगी। अच्छा, उसका प्रीति का फोन आया था, उसके फोन तो ठा लिया करे, वा कहती जीजा अक मनीषा तो बेरा कोनी कड़ै बिजी रह है। तमने बेरा है ना, घर में काम के थोड़े हो जा हैं। पहले घर का काम करूं, और फिर मशीन खराब हो रही थी, और ठीक कराई, फिर दोबारा खराब हो गई। हाथ तै लत्ते धोने पड़े हैं सारे। कोई बात कोनी, या ना उल्टी देनी पड़ेगी यार, क्यों नहीं? यही से आन लागे पुरजे भी इनके। सारा दिन काम चाली जा है, फिर तमने बेरा फोन ठाण का टाइम ना मिले। सोचूं कोई दिन घर ना जा आऊं। जाए फिर, मैं तो या बात पहला ही कहूँ था। हाँ, मैं तेरा जी लाग रहा था उरे। जी तो के है, तमने बेरा काम घणा हो जाए घर ने, मैं ना रहूंगी तो माँ करेगी काम। कोई बात कोनी, काम तो न्यू चलता रहा करे, घणी इतनी चिंता ना करे, जब की हण लाग रही है, खा पी के ना मोटी हो जा। चलो ठीक है, मैं नींबू पानी बनाया थारे खातर, वो ले आऊं। बना दिया? हाँ। ठीक सै तो ले आती और के। अर नू गैस सी बन रही है आज तो मेरे। ठीक, ठीक। कति हल्का में ले रही सारी पत्ता ना। अरे आया, पूरा डाला ही उखाड़ के फेंक दिया। हेलो। राम राम चाचा। हाँ, राम राम तो चोखी। हाँ। ये लाकड़ी लुकड़ी पाछे तोड़ लिए, मैं के कहना, मेरी सुन ले। तो चाचा, बोल इतना छो में क्यों आ रहा है तू? छो में ठीक आ रहा हूँ, के बात है? वो बहू के बन रही है अपनी जान में? हैं? समझ गया। समझ गया नी, वो बहू ने समझा लिए। हाँ। वह तो मेरी शर्म राख रहे हैं, जब उनते कह दी ना मन्ने, तो फिर तू जाणे है। चाचा, देख, हाथ जोड़ूं तेरे आगे, या घर की बात सै, अपने घर तक ही राख ले। रिश्तेदारियां में बेरा पाट गया ना, बदनामी होगी, थाना तसली हो जा रही इन बातां पर। जिद्दे मैं उरा आया सूं तन्ने कहण खातर है। अक भाई, अच्छी बात कोनी है, मेरी बात सुन। एक शर्म आला माणस है ना, शर्म तै डरया करे है, और बेशर्म सोचे मेरे डर गया। इसा काम नहीं होना चाहिए। भला घर सै, भला परिवार है तेरा। और जब तन्ने समझाण आया सूं, अक बेटा कोई बात कोनी, तेरी बीरबानी है तो समझा सके, हम तो कंधे भूंडे लागांगे। क्यों न्यू आओगे कि चाचा इसकी मेर ले है। मेर लेने की बात या, जो जिसा बालक हो उसी कही जागी। और गलत कहंदा हो बता दे मन्ने। चाचा देख, तन्ने मेरा भी बेरा है, मैं किसा बंदा हूँ। अब मेरे बाप का बेरा है, मेरी माँ का बेरा है, उसका दिमाग के उलट सै, के करां हम, न्यू बता। भाई, उसका दिमाग उलट सै, वो तू सोच, के तेरा बाप सोचो, के तेरी माँ सोचो, मैं कौन सोचूं? एक बात बताऊं, कम तै कम 70 बहू ल्या रखी है गाम में, ल्या रखी होंगी। एक जगह भी मेरे में को कमी काढ दो, और जब भी अगला आंगल पकड़ सकूं जाके ना, अक भाई बात सुन ले, मेरे में कमी कोनी। क्यों? मन्ने अपना कदे फायदा नहीं देख्या। जै गरीब सै तो गरीब की ढाल उसका रिश्ता करवा दिया, मन्ने कदे न्यू नहीं सोची कि मेरी गुट्ठी ना। और जिसका ब्योंत सै उसका अड़के ना, अक भाई गुट्ठी बनवानी पड़ेगी, क्यों तेरा के जी लिकड़ रहा है। तो चाचा देख, मैं समझा दूंगा, और बस एक ही गलती कर दी तन्ने भी जिंदगी में। के? मेरा ब्याह तू करवा देंदा ना, तो बढ़िया हो जांदा। मेरे फूफा ने इसी पट्टी पढ़ाई मेरे बाबू ताईं, बस पूछे ही ना। भाई, वो ऐसा झोटा ल्याके बांध दिया म्हारे घरां तो, भाई के कराए, मेरे फूफा भी न्यू कह दे है, भाई मन्ने के बेरो थो, वो भाषा भी राजस्थानी सी बोल रहा है थोड़ी थोड़ी, मैं के करां, थे ही सुलटो थारी बात, बता इस तरह बात क्या होई। मैं बताऊं एक बात तन्ने? हाँ। बिचौला जो है, वो सिर्फ फेरा तै का जवाबदार हो है। ना, ना, आगे का सिस्टम यो है, अक जिसके ब्याही आ रही, उसकी जिम्मेवारी हो। दूसरी बात, बीरबानी बेरा क्या, के चाहवै है? मान लो तो बेरा कोनी के चाहवै है। अरे, उन्हें चौधर चीज, चौधर देण ने तैयार। बीरबानी चाहवै है ये। अक बैठ दी कर, उदी कर दे सड़ासड़ दे, क्यों? न्यू नहीं, अक उसका बिना खोट, माड़ा सा भी खोट करे, एक सटका दे, अरे, जब बे। चाचा, बीरबानी में भी जीव हो है, जितना न्यू चाले ना काम, वे प्यार तै समझात के रहा, समझे जा, समझे जा, तो इतना समझाना चाहिए, और नहीं तो लास्ट में ऊत का जूत बैरी होए सै। अरे जब तन्ने सर पे बैठा ली, अक बीरबानी में भी जी हो सै, बीरबानी में जी जरूर है, वो गुद्दी पाछे मत हो सै। और तन्ने आज बता के जाऊं, आगे खातर ध्यान कर लिए। बस हाथ मेरा घना जोड़ा, मैं को देवता कोनी, विष्णु भगवान कोनी, मेरा हाथ जोड़ा। उनका माँ बाप ने ना बताइए बस। मैं उनका माँ बाप ने कोनी बताऊं, तन्ने बताना आया हूँ, तो समझ जिए ना, तेरे पागे सर दे जाएंगे, अरे जी मत है। हे भगवान, बेरा कोन्या के होगा अर के नहीं। इस ढाल तो यो घर बसदा मुश्किल लागे मन्ने। के बसदा मुश्किल लागे है माँ? बेटा, तेरे तै के किमे छुप थोड़ी रहा सै, सारी बात का तन्ने भी बेरा है, के बसना है अर के उजड़ना है। किस बात का बेरा है मन्ने? घर में जो चाल रहा है। के चाल रहा है घर में? दीवे तले अंधेरा। मन्ने न्यू लागे है, मनीषा ने तेरा किमे जिक्रा कोनी करया ना? वा के जिक्रा करेगी, तो हमने जो जिक्रा करया था मेरे ते, मन्ने तो उसने बता भी दी थी। फिर? आगली तो नाटन लाग रही है, इसी तो बात होती रहे घर में। मेरी बड्डी भाण सै, एक आधी बात कह देगी तो के बिजली पड़गी। अड़ तो देख, सोच के देख, दोनों में दिन रात का फर्क सै। इतना कुछ सहन कर लिया, फिर भी नू कहा छोटी मोटी बात होंदी रहे। वा कोन्या, उसके घर के संस्कार बोले सही। हर एक वा सै धामाढेल। अड़ बेरा कोन्या के ऐसा बुरा कर रखा है जो या ब्याह के इस घर में आई। सोची तो नू थी, अपने तै थोड़े नीचे घर की ल्यावांगे, गरीब घर की, तो दाऊ समझेगी, सब किमे आड़ा मिलेगा तो, पर नू कोनी बेरा था, तो उसका या गलत फायदा उठा जेगी। कोई बात ना माँ, किमे बात कोनी। अर मेरा ब्याह भी थम कति डर डर कर न करो थे। हैं? अब ठाडा घर की सै, नू सै। दूध तै दलेड़ा ने छाछ भी फूक फूक के पिया करे है। वो एक काम म्हारे गेली बन रहा था। हमने तो बस नू दिमाग में चाले था, भैया इतने नू लगा ले बड़े घर की भी कोन्या, इतने पीसे आले भी कोन्या इसके माँ बाप, या नास्या पानी प्या री सै, तो जो बराबर की और थोड़ा अच्छा घर की ले आवांगे, तो वा बेरा कोन्या के कुछ करेगी। पर इसका आया पाछे जो गलतफहमी म्हारे भीतर चल रही थी, वा दूर होगी। माँ, समझ में ना आंदी मेरे भी या बात तो। अक इसके हो के रहा सै? किम्मे कोन्या भाई, वाए बात हो रही सै। हम तो नू सोचां थे कुकर ना कुकर यो घर बस जे, उजड़े ना, पर अब यो नू लागे है, यो ढूंढ नू बसे कोन्या। क्यों यो आप आली करना तो बाज आवे कोन्या। अर यो रविंद्र बस नू लगा ले, आज तड़का, आज तड़का मुश्किल तो काढण लाग रहा है। वो तो उस दिन भी कह था, माँ, एक दिन की छूट दे दे मेरे ताई, इसके इसे थपोड़े धरूंगा, सीधे राह चाहवैगी, सीधे राह आवैगी। तन्ने उसका बेरा तो सै, उसका आगे क्यांतर जिक्रा करया करो थाम? के हमने जिक्रा करने की जरूरत ए कोन्या। क्या करे ना, पूत के पाँव पालने में भी दिख ज्या है। हाँ, ये पड़ोसी जीण तो कोन देवे। बस फिर। घर के नहीं तो पड़ोसियां के तो सुहान होंदी है कोनी। इब तू बता दे, के करां, जिस तै ये ढूंढ बसा बसाया रह जे, या कुकर ना कुकर इसका किम्मे समझ में आ जे। माँ, मेरे तो एक ए बात समझ में आवै सै, मैं कोई प्राइवेट धंधा पकड़ ल्यूँ अर अपने इसने ले जाऊँ उड़े, रह लेंगे न्यारे। अच्छा, तू चल्या जागा, इस बहू ने भी ले जागा, गेल तो हम रह, म्हारी बिरान माटी हो ही जाओ, उसकी चिंता कोन्या। तो थम भी गेली चाल पड़ियो मेरे, कम तै कम ये तो सुख तै रह लेंगे दोनों जने। प्राइवेट धंधा कोई देखेगा? वे घणे तै घणे 15,000 रुपये दे देंगे, किराया का ढूंढ, सब किम्मे मोल का, के के करेगा तू? माँ, तो और के करूँ मैं? कौन सा कुआं में पड़ूँ, नू बता तू। कुआं में तो नू लागे पड़ना ही पड़ेगा इब, बहुत घणा बर्दाश्त कर लिया। ठीक सै, चल आई भीतर ने, तू भी मेरे धोरे बैठ गया और कड़े जा रहा था? घर ना बड़ा है ना, किमे नी किमे एक नई रामायण तैयार पावै है। छोड़ बेटा, या रामायण ते बनोई रहेगी, आजा। ठीक है, चल। जी। मेंबर साहब कुकर आणे होए आज? चाचा, तन्ने बेरा है, लठ फंसी में गुग्गा धोकै हैं लोग, राजी खुशी कोई ना धोकै। भाई, म्हारे तो के लठ लिकड़ै सै, इसा के लठ हो गया, म्हारी जरूरत पड़ेगी? जो पंचायती किल्ले सै ना, उनके सारे तेरे किल्ले लागे। लागे तो सैं भाई। अर उनके बीच में लिकड़ेगा राह। क्यों भाई, ओड़ कुकर राह लिकड़ेगा म्हारे किल्ल्यां में के? जो पंचायत के किल्ले उनमें तो जागा, राह का जगह देणी पड़ेगी। यार, धायती सी पंचायत बणी सै, क्यों कबाड़े करवाओ सो? तो घणी थोड़ी मांगां हां, 10 फुट जगह तो मांगां हां। इसे 100 किल्ले कोनी आंदे। तीन किल्ले तो सै। फिर अपने भे के न पानी तो दाने हो जाए, शुरू में खा लिया। हाँ भाई। तो तीनों किल्ले थोड़ी मांगां सां, एक किल्ला में 10 फुट का राह मांगां सां, 10 फुट पंचायती किल्ले में हो जाएगा। मेंबर साहब, किल्ल्यां में के 20-20 फुट का कौन राह देगा भाई? 15-16 फुट का हो सै, यो ले ले 15 फुट का। काका, मान ली तेरी बात, 15 फुट का राह बहुत हो है। एक बात बता, जब दो ट्राली बसंटिया भरी आ गई, तो कुकर लिकड़ेंगी वे? हेलो। पवन, आ जा भाई। अरे मेंबर, के आंसर है तेरा? अरे किसे मेंबर सैं यार ये? क्यों, क्या हो गया? कबाड़े करदे हांडैं सैं। कबाड़े? के कबाड़ा? औरां के तो किल्ले लागे, के मेरे किल्ल्यां में कहीं 20 फुट का लिकड़ेगा? हे भगवान। हाँ भाई, वो जग्गी होर किल्ले रहे, उनमें कहीं राह कढ़वा द्यो, उनका दे दें, थारी आंख दुखै सै। अच्छा, एक बात बता। हाँ। पंचायती किल्ले सैं, हाँ। उसके सारे इसके लागे हैं किल्ले। अच्छा। मैं इनको कहूँ 10 फुट की जगह दे दे यार, 10 फुट पंचायती किल्ले दे देगा, 20 फुट का राह हो जाएगा भाई। दो ट्राली बसंटिया भरी आ गई, तो आप बराबर में हो, सारे ढंग से लिकड़ जाए। एक काम कर ले, 8 फुट तो इस आले किल्ले उनमें तै ले ले, और 8 फुट पंचायतियां में तै ले ले, 16 फुट का राह भतेरा हो सै। ठीक सै बस ना? भाई देख, हाँ। या हुई राह की बात है। ठीक सै ना, 16 फुट से रास्ता घणा ही लंबा चौड़ा हो जाए। अरे फिर इन्हें तो म्हारा डंडा चढ़ाना है यार। अरे तू उल्टा क्यों बोल रहा है मेरे यार? मैं तो ठीक बोल लूं सूं यार। 100 में नहीं आया करते, बालक तो कोई बात कोनी। इसका दिमाग खटक लिया बुढ़ापा में। बालक ब्याह दिए दोनों। तो मैं यार गलत थोड़ी बोल लूं सूं। ना। तो कोई बात ना, तू 8 फुट का तो राह दे, 10 फुट छोड़ दे पंचायती में, 18 फुट का राह हो जाएगा। ये धोळे पहर रह्या ना, म्हारी करामात पहर रह्या सै ना, पर्ची दे दो, रिंगदा हांडै था। तो कोई ना, पर्ची दे दी तो ठीक सै, घर का बालक सै बन गया तो के आंट लावै, किमे न किमे तेरा काम में आओगा। तो ये तो कोई जग्गी का ना गया, यू आड़ में उठा के आ गया, मैं तन्ने कहूँ सूं ना। अरे मेरे वाली जगह आ जा है, तेरे मेर थी, क्यों रे? नहीं, म्हारे किल्ले की देख रही है भाई। काका मेरी बात सुनो, जिसके किल्ले राह में आओगे ना, उसते कवांगे भाई राह दो, पंचायती किल्ले भी है। ठीक सै भाई, ले लिए। अर नू बता, राह बिना कड़ै को बड़ेगा खेत में? इब तक भी बड़या करदे, इब तक लिकड़या करदे रे भाई। इब ना इब वो लिख भी सही हो रहा है। वो बात ना रह रही। तन्ने नू बेरा चकबंदी होण लाग रही सै। अर जब साबत गाम में फिर नहीं लिकड़े जद रे, जद कड़ै जागा, जब तेरे किल्ले बीच में आगे तो। अरे किन्नू मेरी बात सुन रे, यो बालक सास करके आए ना, खाली ना जाण दे, इनको दे दे रास्ता भाई। ये ले मेरा भगवान का दिया, तेरा सबके मौत सै। तेरे के बता घाटा पड़े से। कह दी भाई। हाँ, तो उस राह में तो भी तो आओगा कि ये एकले आओगे, समलाती हो है। कोई ना, बन जाए काम तेरा, मेंबर साहब नाराज ना हो। अच्छा, न्यू कहूँ था, वो जोहड़ में वो खोरे दे गिरवा दियो, ना चुपवा दियो। अरे वे मजदूर ना लाग रे, मजदूरां ने भी सौ बहाने पा ज्या से। या पीसे पहले दे दियो कि मैं उनती? हम पीसे कौन देता पहले, तन्ने बेरा ग्रांट आगे तो पास हो गया मैं। बस वे तो न्यूए बैठे, सब नहीं थे, हम देख लेंगे, काम क्यों करेंगे? कर लें, कर लें, नहीं, हम लाग जावें भाई। एक काम कर लो, गांव में ठेकर काट दो भाई, घर गेल एक माणस और चाहिए। नुए करना पड़ेगा। और के? गांव साझला काम से भाई, रल मिल के नहीं हुआ। तेरा माथा में देड़ी क्यों पड़ गई? गंदा कोनी, हाँ ठीक है। इन्हें सरपंच बना दियो, मैं तो न्यू कहूँ सूं। ये सरपंच तो बना दिए, पाछे ही जोहड़ वाला काम तो करना पड़ेगा। वो खोरे पड़े उड़े घाटे घाटा ही दूंगा। तो भाई मैं तो बूढ़ा आदमी सूं, यो कहना है, मैं चेप दूंगा, यो चेप देगा भाई। तेरा भला हो जाए, यो तो चेप दे के ना चेप दे, तू तेरा वाली सलाह दे सके है। तो भाई मैं के जोहड़ में बड़ूंगी जाके पवन, नू बता। मैं बताऊंगी ना, सारा सूट फूक दे। मनीषा, लिकड़ आओगी बाहर ने? हाँ, हाँ, के बात होगी जीजी? के बात होगी? ये के आग लाई से? और न्यू भी ना बताई, सूट फूक दिया। ना, बळ्या कोनी यो। यो तो बस वही गुथ रहा है। बळ्या। हाँ, तो ये न्यू करते हैं और पाटा गायब। 1-2 रुपया का ना रहा, 2000 ला रखे थे इसके। तो मन्ने के बेरा, अरे यो कोई ना, मैं ठीक कर दूंगी इसने। अच्छा, ये मैं एकली लाग के ओड़े पैरूंगी ना, तेरी माथा में की फूट रही थी, पहले ना दिखा था तने? गलती हो गई जीजी। गलती होगी, तने तो कह दी गलती होगी, मेरे तो गए 2000 पानी में। कोई बात कोनी, मैं घर ते ल्याई थी सूट, उसमें तो पसंद कर लियो, कोई थामी ना पसंद आवे। हो हो हो, अच्छा, ये मैं तेरे ल्याए ओड़े सूट पहरूंगी, इतनी भी औकात ना गिर रही मेरी, जो मैं मांग के सूट पहरूंगी। के बात होगी बेटी, क्यों घोलो सो, बाहर तक आवाज जावे है? के बात होती बाबू, सूट फूक दिया, ईब ल्याई थी 2000 का। सूट फूक दिया? ना बाबू, थोड़ा सा बस यो गुथ रहा है, ठीक कर दूंगी मैं इसने। के रोला कर रखा है? क्यों दंगा लड़ना लग रही है? यो, इब एक एक जना ने न्यारी न्यारी बताओ। तो बात के सै वा बता दे ना। मामा मैं के गई, हम तो घर में सिर पे ठा लिया। थारी इस महारानी बोडिया ने सूट फूक दिया मेरा। तू कौन कर सके प्रेस? बाबा आज बीच में ना बोल दिए। भाई मारे क्यों सै, समझा दे। हैं? ठाण की जरूरत ना है। ठाण की जरूरत ना है। मैंने तो वो लिमिट क्या करेगी? क्या करेगी? आज सारी लिमिट पार होगी मेरी। लिमिट में रह लेगा ना। क्या करता मेरा? बताओ। दूर रह। हैं? हाथ का ठंडा लग रहा है मेरे। मेरा भाई। तू आज को हड़ी रखी है तुम्हें। हाथ काट दे, सारा रोला मिट जाएगा। दिखाओ सर। के बात हुई है? मुझे शर्म कोनी, माँ काम गई तो चुपचाप रह जावा। इन्होंने न्यू कही थी सूट धो के ना प्रेस कर दिए। हाँ। और मैंने धो भी दिया, प्रेस कर फिर दिया। इसे सूटा के प्रेस होया करे के, यो पहला दिखण लाग रहा। तो मन्ने बेरा कोन था। भाभी तन्ने बेरा है इस बात का तो। प्रेस होती क्यों ना, ओला करके हो है। अगर अक्ल हो तो अगली में। फिर क्या हो रहा तेरा? के तो आ रहा तेरा? बात कौन ठा के रहा? खामखा मार ले कर दे मारे। क्या हो गया? आज तो इसकी मेरे लेने वाले रहा, तुझे क्या कहा था मैं? भाई मेरी बात सुन, मेरे तो लेनी पड़या करे है, फिर मारना कोई समस्या समाधान थोड़ा है। तो थाम क्यों पंचायती बन रहे हो हमारे घर में? हाँ, तो ठीक ये हाथ ठा चक्के में करे। ये पंचायत तेरे घर आ जाएगी, जा तेरा झोलिया ठा, तलाक के कागज भेज दूंगा। एक मिनट। ना जा। अरे यार, राजा। ये कहनी से, या मन्ने न्यू कह तो कौन पंचायती से? हाँ। मैं बताऊंगा भाई, मैं कौन पंचायती हूँ। या वो मन्ने ले रखी है और सुननी कोनी या। एक मिनट में तमने सारा निकाल ले, जे कितने सोचती हो तू। हाँ, ये पाड़ तुआड़े करते हांडो था। ये पाड़ तुआड़े तो करना रही है, बावली बेटी, मैं तो बेटी बेटी करना रहा हूँ। तन्ने इस बात का बेरा है, इनका ब्योंत के है और अपना ब्योंत के है और थारा ब्योंत के है, समझ गई? भूल गई उन ना, तारे वो टोर लटके थे, चटनी रोटी भी कोन थे ना। बराती गए थे जब न्यू कहते बोले, "अब चौधरी साहब हाथ जोड़ो, हाथ आगे, गलती होगी म्हारा भाई।" किस बराती गए थे? अरे कुछ है? इसका ब्योंत देख है, और फिर भी या कोनी बोलती, भला घर की बेटी है। नौकरानी या तेरी, हैं? कोई बात कोनी। इतना लखण कोनी, बड़े छोटे के बोले करे हैं। गुलाम से की तरिया। बेरा ने भाई, के परेश की बात है, सुसरा बळ गया तो बळ गया, और आ जाएगा। इस पर कास कर रखी। रुक जा बाबू, पानी के सिर तो ऊपर जा लिया है। इसके बाप ने बुलाओ, भेज दो इस टाइम। मैं बुला कुछ नहीं। किसी बोली बात करो था, मैं जाऊंगी, मैं रहोगी ना, जिधर अपना पक्का ठिकाना आ जाएगी, मैं मिल गया तो रहने में। बस भाई, रहने दे। पूरा मांग के लस्सी पिया कर दे, दोनों टाइम दूध पियो से। अरे ठीक है छोरा, नाले गिर चुबारा में लागी भाई। और के, हूँ खामखा में। अरे न्यू तो होना चाहिए, को बड़ा छोटा आया से घर में, इसने के बोलने लग रही हूँ मैं? अरे तो कौन पंचायती? तू खुद देख, तेरा काम तो तू कर सके है, इस तक क्या तेरे बानी छूट रही है उरे। काल की बोतल शमशाना में सामांग सा अपना। गलती होगी, आगे आप कर लूंगी मैं मेरा, पर मैं घरां ना जाऊं। देख भाभी, तन्नै अगर हम इतने भारी लागां सां ना, तो हम चले जावां उतर लिकड़ कने। ना, ना। आप क्यों जाओगे भाई? या जाओगी? ना मैं जाऊं, ना और कोई जावे इस घर तै। हाँ, तो सारा काम तू करेगी। सारा क्यों करेगी? मिलजुल के भी कर ले, वो भी अच्छी बात हो। रुक जा बाबू, अपने पकड़ ठिकाण आओगी, एक ही काम करेगी जी। सुन मेरी बात बेटा, या तेरे छोटी है, तन्नै न्यू सोचना चाहिए, मेरी छोटी भाण सै, इन्हें राजी राजी रखूं, और तू इन्हें फांसी तोड़न हो री। बता, कौन सी बुद्धि है काम तेरा? अरे भाभी, तन्नै इसके गैल क्या लड़ाई कर ली? तन्नै बेरा नहीं इस बात का। अरे कद्दे भी इसनै न्यू कोनी कही, अक या भाभी न्यू कहे मेरे ती। अर फिर भी तू इसका सर पर ऊपर बैठण नै हो रही है। देवर, इसके संस्कार अच्छे थे, मन्नै वे संस्कार ना मिले, अर उरा अच्छा खाण पीण नै मिल गया, तो थोड़ी हो गई थी। खाण पीण नै मिल गया तो अपना खाओ, सो तो डाला। सो तो ही डाल रहा हो अपना। न्यू देखना चाहिए, घर में सासू कोनी, मैं सूं बड़ी स्याणी। मतलब खुद गरीब घर तै आ री सै या अमीर घर तै आ री, फिर भी ना बोलती। अरे गरीब अमीर वाली तो कोई बात कोनी, संस्कार तो सीखो। एक ही घर में दो दो संस्कार। भाई पवन, इस बहू ने किमे कह दी तो मैं हाथ जोड़ के माफी मांगू। ना, ना बाबू, थाम क्यों माफी मांगो हो? चाचा, माफ कर दो मन्नै। हाथ जोड़ के माफी मांग। ना बेटा, लो कहते हो, पर ए, ना बेटा, ना, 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 कोई बात कोई नहीं, माफी मुफी वाली कोई बात कोई नहीं, बालक सो थाम, किमे कहोगे हम सुन के आ, चाचा। बेटा हिसाब से। कोई बात नहीं, ये चाय बना दियो। रुक जा बेटा, तू नहीं बनाओगी चा, या बनाओगी चा। या कोई बात नहीं, छोड़। क्या बात है भाई? कोई बात कोनी देवर, मैं बना के लाऊंगी चा सारा खातर। हाँ, जा तो जा, आगै नै जा। दोनों बनाओगे बेटा, रल मिल के करो काम, जाओ। रुक जाओ एक बार चाचा, मेरी भाभी तो समझ में आ गई, पर देखनी आगे कोनी आई है। हाँ भाई, थारा के भी हाथ जोड़ के पहले तो मीठी मीठी राम राम राम। इब हम तमने यह समझाना चाहवां कि जो स्टोरी में देखा है ना कि आपस में एक अमीर और एक गरीब, अमीर और गरीब सिक्के के दो पहलू हैं, ना तो गरीब बिना काम चला, ना अमीर बिना। फिर अपनी जो औकात है ना, वो इंसान ने कदे भी नहीं भूलना चाहिए। औकात एक सबसे सच्चा कड़वा सच है। इसने आदमी जो भूल जाए एक मिनट में, तो पीछे को जमा जाओ या किसी बढ़िया जगह रिश्तेदारी हो जाओ, उसे टाइम भूल जाए, बोले हम तो इसे थे ना, इसा कोई कोनी ना। एक शीशा है संसार, एक मिनट में अपनी औकात दिखा देगा, तू था के अर आज के है। और दूसरी बात, औकात कोई ना दिखावे, सामने कोई ना समझावे, और तमे के थे, अपनी जगह पर रहे। जो अपनी जगह पर रहा, उसने यह दुनिया राम राम करेगी। और राम राम जब बढ़िया लेनी है, तो भाई यह वीडियो देख के शिक्षा ले लियो। इसी के साथ जय जवान, जय किसान, जय भारत, जय श्री कृष्ण।